रे दोनों हर्रे चली गई रे। देख कती शर्म नहीं आती इननै, हैं? उघाड़ियां नै। देख के करूं मैं, सारा घर का नाश करेंगी ये। ए बेले आज, हैं? नून तो मेरी छोरी का तलाक होण लाग रहा, तलाक ना न्यू भी नहीं। अगले भाई इनका घर में दुख सै, सुख सै ना, अपने तो मतलब है। देख ले, आज भी रानी उड़ै गई है बाजार में सामान लेण, के अपनी इसी तिसी कराऊं मैं, के करूं मैं, क्यूकर के करूं, मेरा कति काबू में नहीं आ रही ये। इनका न्यू कोन्या, अगर तेरी नणंद है, उसका तलाक होगा, हैं, और तुम क्या करने लाग रही हो? मेरी सुसरियां का ऐसा जिक्र मैं मारूं लात उनका, माँ, कर दिया के। क्या हो रहा है? भाई बोले ना बस, बता दिया। किमें हो रहा अभी? हो रहा है। तू न्यू सामान क्यों तोड़न लाग रही है? रो ना, आज हांडण का मौका पाया है, जिसमें न्यू बेरा है, अब छोरी आज कोर्ट में जा रही है, तलाक होवे है, वो बड़ी स्याणी है, हैं? अरे मेरी छोरी, मेरी छोरी तो थाने तहसील होती हांडै, हैं? और वो बाजारां में हांडै, मैं तो न्यू भी नहीं कह सकती अक जिसा मेरी छोरी गेल्या होया, उसा उन गेल्या भी होया, कि उसमें भी नाश मेरा ही है। तो माँ, किमें बात कोनी, घर का सामान ही लेण गए हैं, कोई शॉपिंग करने ना गए। मैं बताऊं, घर का सामान परसों आ लिया, आज वो स्पेशल गई हैं अपने देखाड़े के ये करवाण, रंग रोगन करवाण मुंह का है। माँ, मन मेरा है उनका। ब्याह थोड़ी ना वे रंग रोगन करवाण गई, कोनी पार्लर में गई, मेरी बात होई सै। तेरी बात हुई है? हाँ, वे तो सामान लेण गई है बस घर का। बात हुई है। काल छोरे धोरै पैसे मांगण लाग रही थी दीपक धोरै। मैंने अपने कानां से सुनी, मेरे कान झूठे हैं के? माँ, और किस पर रुपये मांगे माँ? म्हारे पे मांगे क्या, भाई पे मांगेंगे? फिर न्यू क्यों कहा है अक वो पार्लर में कोनी गई, हैं? दोनों बड़ मत बोल रहा है। तो सामान भी तेरी, पिट्टी भी तेरी। सामान खातर और रुपये मांगेंगे और क्या मांगेंगे? पार्लर खातर मांगे जाएंगे बस रुपये। दोनों छोरे ना छोड़ गई, कदे वा हग्गै है, कदे वा मूतै है, हैं? मन्नै किमें आग लगाणी है के, घणा चाहिए के मन्नै? आज आ लेण दे, आज है ना, कै तो वे और कै मैं। ठीक सै माँ, तू शांत हो जा। देख, तेरे चोट लग जाएगी, सामान का किम्मे कोनी, ठीक सै? और उन्हें समझा दे, धमका देंगे, अड़ाऊंगे। तू शांत रह थोड़ी सी। के आ गया? माँ, कति भाळा हो रही सै। बेटी, इब भी सोच ले, इब भी किमे ना बिगड़्या है। ये अच्छी बात कोनी होंदी नू। देख, ब्याह दी थी, दी सुथरी ढाळ अर घर बसा ले। तड़के और कोई किसा मिल गया, फिर के कर लेगी? अर घर में तेरे बाबू, दो, मन्ने सोच राखी है। अर रही बात घर बसाण की, तो मन्ने कोई कसर कोनी छोड़ी, पर इनके लखणां तै घर बसै कोनी। बाबू, मन्ने तो सारी ढाल की कह ली, थम ही समझा के देख लियो। बेटा, मैं तो समझूं सूं। आ देख बेटा, धणी बीर की थोड़ी बहुत तकरार हो जाया करे सै, फिर नू थोड़ी सै अक तलाक लेण लाग जा। अरे बैठ के न सुलझेड़ा भी हो जा है, बात भी करी जा सके है। मन्ने कोई बात ना करनी, तलाक देणा है तो देणा है। बेटी, थोड़ा दिमाग लगा, घर में तेरा दो दो भाभी सै, हामी तो कह आज सां तड़के कोनी, हम मर गए तो तेरा कोई ठिकाणा कोनी। भाई भाभी किसे के कोनी होंदे, या बात सोच के देख। जब मैं अच्छी रहूंगी तो वे क्यों दुर्गति करेंगी मेरी? वे भी बढ़िया रहेंगी। तो बेटी, इसके सेती अच्छी रह जा ना, किम्मे कोनी बिगड़े, ना हमने परेशानी, ना तन्ने परेशानी, ना बटेऊ ने परेशानी। बाबू, सुलझेड़ा करवाणा आया है कि मेरी खराब माटी करणा आया है? बेटी, मेरा तो फर्ज है समझाण का, इब तेरे समझ में कोनी आ रही बात या। अरे मैं नू सोचूं सूं अक मेरी बेटी दुश्मन थोड़ी हूँ, मेरी बेटी घर बस्या रह। कित साइन करने हैं जी आड़े? देख ले बेटी, तमन्ना। बेटी, जिद्दी नहीं करया करें, जिद्दियां में जा नुकसान। बाबू, साइन हो लिए, इब किम्मे फायदा ना है। ठीक सै भाई, तेरी मर्जी। बड़े स्याणे की माननी चाहिए, तेरे में सै बालक बुद्धि। के हो रहा है बाबू? अरे के हो मैं रही हूँ, मन्ने बेरा है, मेरे में के बणी है अर के ना, आपने के बेरा? इसने जो कही है वा ही माननी है, मैं कहण लाग रही वा ना दिखे। अरे बेटी, सारी दिखे मन्ने तो, पर मैं तो न्यू सोचूं, अब मेरी बेटी सुख तै अर आराम तै रह। ठीक सै भाई। ये हूँ करके मेरे साथ बात ना करे, समझ गया? तेरे तो बोले ही कोनी मैं बात तो बाबू। हाँ तो क्यों बात पीछे हूँ लगा रखी है? पागल है तू? तलाक हो गया ना, मेरे पे चिल्लाने की जरूरत नहीं है, ठीक सै? हाँ तो म्हारे तै बोलने की भी जरूरत ना है। कोई बात ना बेटा, ए बेटी रहण दे, जो तेरे मन में थी वा तो तन्ने लिख कर, अर इब घर नै चाल अपने, आड़े भी क्यों लड़न लाग रही सै? इन्हें काम दिमाग खराब कर दिया। बेरा ना के हो रहा होगा, इंसान भी तो इसा जा रहा है ना उसकी गेल्या, जिन्हें क्याहें की फिक्र नहीं। मन्ने न्यू बेरा होंदा तो मैं चली जाऊँ। यो अपनी बेटी ए का कोन्या, और किसका होगा? मैं तन्ने कहूँ परमात्मा इसा दिन किसे ना दिए, जिसा मेरी बेटी ती दिया है। आगे बेटी। माड़ा मन ना करिए। ठीक सै। ओ, छाती के ला, बड़ा बहादुरी का काम करके आई सै। अरे, तब समझानी चाहिए, छोरी क्या कर। बोलै ना, बोलै ना। हाँ, मैं जो होया सै ना, बहुत अच्छा होया सै। हाँ बेटी। मैं न्यू कहूँ, बहुत गलत होया सै। समझ में ना आवे। खर्चा पाणी का के रह्या? बूझ, किमे बोलण तो ना दिया बाबू ने, वो ही मान बना राख्या था। बेटी रहण दे, बेटी गलत सै यो, उस तै किमे ना कही माँ, जो कुछ सुणाई सै, मेरे तै सुणाई सै। मैं कौन सी गलत बात कह दी? जो जायज बात थी, वा कही सै। रहण दे जायज बात करण नै। हाँ। तेरे मुंह तै अच्छी कोनी लगती जायज बात। तन्नै छोरी की माटी पलीत करनी थी, वा दे ही करे। समझ गया? और रही खही है ना, इब अपनी भाख्या ना काढ। अच्छा, मेरा नाम लगा सै। अरे, माटी पलीत करण आली भी तू सै, इसकी घणी मेर ले सै। तन्नै नू कोनी, छोरी घर बस्या रह। बेटी है मेरी। अरे बेटी सै तो मेरी के दुश्मन है, मेरी तो बेटी सै। तो बाबू बसाणिया गैल बसाया जावे है। जब अगला के मन में नहीं तो मैं एकली क्यूकर बसा लूंगी? ना, ना, यो तो एकला ए जीत आवेगा किले नै। बेटी, ना तो तन्नै ज्ञान है और ना तन्नै ज्ञान, नू कहा करे थाली फूट के कचोला मिल्या करे सै। मेरी बात सुणे, तेरे बाबू नै घाल्या हुआ है उसकी गेल्यां, यो रह ले है। हैं? ले ले रे, या रे, या रे। शर्म आवे थोड़ी बहुत। अरे तेरी बेटी जब दुखी है तो बाप की तरह चिल्ला चिल्ला के बोलेगा के? तन्नै एक बात बताऊं के, कोए रोला रबदा हो जाए ना, तो उसनै सुलझाया करे सै, उलझाया नहीं करे सै। बहुत सुलझा लिया। तू तो गांठ पे गांठ मारण लग रही है। बहुत सुलझा लिया, मन्नै कोई कसर कोनी छोड़ी। जब अगला नहीं चाहता, तो जबरदस्ती अपनी छोरी नै कोनी। देख बाबू, जै तेरै बात समझ में आवे है तो ठीक सै, पर ये रोज रोज के सीठणे मैं ना सुणूंगी, चली जाऊंगी आड़े तै। ना क्यों चली जाएगी? जागा तो कोई तेरा बाप जागा, इस घर तै और कोई कोनी जावे। जो घणा बोलेगा ना, वो ही लिकड़ेगा। हाँ, काढ दो सारे नै, तम दोनों माँ बेटी रहो आड़े। ए, क्यों बेशरम हो रही है? बेशरम तो तू हो रहा है, हैं? इसी ये बेटी होगी, इसी ये माँ होगी। अरे माँ तो शिक्षा दिया करे। छोरी के बारे में घणा छोरी के बारे में। बेटी ती किमे नहीं कह देगा, ले बता दिया, बस बर्दाश्त नहीं होगी। अच्छा, मैं इसका मैं भूल जाऊंगी कि तुमरा लोग है। और तलाक छोरी नै तो लिया कि ना लिया, मैं लेके दिखा दूंगी और सब क्यां नै हूंस दूंगी। हाँ, ये काम करोगी, कोई अच्छा काम भी करया सै, हैं? अच्छा काम भी करया है। अरे घर बसा के दिखा, सोच नै बंद रखा करे। दिमाग खराब पहले हो रहा है मेरा। मैं कुछ एक भी समझ में कोनी आंदी। घर का नाश करके मानेंगे और किमी बात कोनी। जीजी, राम राम। राम राम। कद आए? मन्नै तो आई नै घणी देर हो ली, पर लागै थारा पैर ना टिकै घर में। घणा फायदा ठाण लाग रही हो ना मेरी माँ का, क्यों जीणा हराम कर राख्या है? जीजी, इसी कोई बात कोनी, हम बैंक का काम तै गए थे। हाँ। रहण दे, बेरा है हमनै किसाक काम करो और किसाक ना। पर जीजी, थम गुस्सा में क्यां तै हो रहे हो? खैर, छोड़ो इन बातां नै। छोड़ो क्यां तै? थम बताओ, के चाल रहा, के करना चाहो थम? घर बसाओगी कि ना? तो जीजी, घर तो बसा रहे हैं, उजाड़ थोड़ी रहे हैं। उजाड़न की राही चाल रहे हो। ले और बैग ठा के बाजार, बैग ठा के बाजार। थारली बता दो ना, के रहा था, हम गए थे। मेरा के होना था, दिया ही तलाक। ना बसाया, हम तो बैग ठा के भी ना गए जीजी। घर बसाणिया गैल बसाया जावे है। मेरे भाई बढ़िया मिल रहे हैं, जद बात आवे है। जब मिल जा ना कोई दारूखोर अर रोज पिट्टी कुट्टी राखे, बेबे। तो आप समझ में आ जा। बेबे, भाई ये तो बढ़िया मिल रहे हैं, सासू तो बढ़िया ना मिल रही ना। हाँ, दूसरी बात या, दूसरे की थाली में घी घणा लग गया करे। घणी ना बोले मेरी माँ का बारा में, समझ गई? इतनी छूट दे रखी, वा थोड़ी है के? या कोई छूट कोनी होंदी। अरे हम हमेशा अपना काम करण ते जावां, फ्री फंड में धक्के खाण ना जाते। अर आप इतनी गुस्सा क्यां तै हो रही हो? तलाक होया आपका। फेर होया है तो? नॉर्मल रहो। क्यों? बेबे, थोड़ा बहुत भी मुंह पर नू ना लागता, अक तलाक दे के आ रही है, इस तरह तो कोई गुनाह थोड़ी कर रखा है। तो जीजी, गुनाह ना कर रखा तो तलाक दे दिया तो एक छोरी के बाड़ा में आ जाओ, बहू बन के कोई फायदा कोनी। हाँ, तो आ जाऊंगी फिर, मैं कब नाटू हूँ? हाँ, तो ये बिंदी लिपस्टिक भी धणी के गले थोड़ी लागा कर। सारी चीज हट जाएंगी, तू चिंता ना करे। अरे इतना ज्ञान देने की जरूरत कोना, मेरे में ज्ञान भतेरा है, घणी समझ है। जब ये तो तलाक दिया ही ज्ञान है, अगर ज्ञान ही होता तो तलाक थोड़ी दे के आते। तेरी तो किमी घणी जबान निकल रही है। तो मन्ने के कह दिया जीजी? तू कहे जा है, नू कहे मन्ने के कह दिया, माँ ए! तो सच्चाई कड़वा होया करे, सच्चाई सुनने की किससे कीमत के काम कर रखे है, देख कुकर बोलण लाग रही है। तेरे तै सही तो या है। चाल ना सुनीता, चाल ल्याऊं बना के रोटी। बस पी राखी सै। रोटी खाओगे? मन्ने किमी खाणा होगा, मैं आपे खा लूंगी। खून पीवेगी म्हारा और किमे तो। थारे पुरानी अलमारी में धरे, ले लियो। खून ना, हड्डां ने भी चाबूंगी बतो, किमे कोनी छोड़ूं। खून तै के पार पड़ जाएगी? दिखा है यो तो। बोलने ही बहुत करनी। खुट्टा ला ही दिया भैंस ने। चौगरदे बाड़ करनी पड़ेगी, जिब ना ओपरा डांगर आंदी है। के करण लाग रहे हो? अरे करण के लाग रहा हूँ, ओपरा डांगर बड़ ज्या सै। अरे ये देख, तुड़ाई करण लाग जा, सारे खुट्टे हला रखे। कितनी बार कह दी, उड़ै छड़े लगा दो। छड़े थाम भी लगाते कोना, डांगर तो आपे बड़ेंगे। अरे अपना वो चाचा कोन के काला मिस्त्री, मन्ने कही तो थी, मखा इसका बाउंड्री करवा दे चाचा, वहाँ डांगर आवें ओपरे। अरे मखा म्हारे आड़े छाया सै बांधण का, दिन का टाइम तो आड़े ही सै, सांझ ने तो फिर भी अपने भीतर बंध जा, चराई प्याई का टाइम। कोई बात नहीं, ये बाड़ तो नहीं होती रहेंगे, पर वो एक बात कहूँ थी थारे तै। बात दो कह ले, एक क्यां खातर कह थी? माँ थोड़ी थी के घर ना कलेश करण नै, जो थारी भाण और आगी। और आगी के, आड़ै ए रहवैगी इब तो, क्योंकि तलाक लिया ही नहीं इब तो। मेरी भाण नै, तन्ने सुनी है के अपने पां पे कुहाड़ी मारना? मेरी भाण नै कुहाड़ी पे पां मारया है। अरे इतना अच्छा बटेऊ, इतना शरीफ, अरे इसके लक्षण तो मन्ने पहले तै दिखे थे, पर या वो कह्या करें ना, जिसकी माँ सीख दे दे ना घर तै, उस छोरी का कदे बस्या ना करे। मेरी माँ ने सीख दी, आज या छोरी घर ने बैठी सै। अरे म्हारा जी ने पूछो, बाहर ने लिकड़ा, अरे के रही रे, छोरी का तलाक हो गया, तेली भाण का तलाक हो गया, जी ने बीत री सै। इसका तो किम्मे भी कोना बीत री, जी ने बीत री होगी थारे। राजी हो रही है, वा तो मन्ने देख ली थी आंदी। राजी हो रही है, दोनुआं का सर पै चढ़ गई, आते ही इतनी बोलण लाग रही है, जा आज इतनी बोलण लाग रही है, तो रोज तो म्हारा तो जीणा हराम करेगी या। बेरा मन्ने स्याणी, के कितने बोलना है और किस तई गिर सके है। मन्ने मेरी माँ का बेरा है और मन्ने मेरी भाण का बेरा है। मैं तो मेरे अच्छे कर्म मानू हूँ और मेरे के, के थम दोनों भले घरां की हो और मैं थारा हाथ जोड़ू हूँ, थम भले ही रहियो, क्योंकि इनने इज्जत बेइज्जती का कोनी बेरा। और जिसने इज्जत बेइज्जती का ना बेरा हो ना, उस खातर के घर और के ससुराल, वे तो ठाया झोला, वो कोन के, हाँ, ठाई झोली करपट मेली, वे राखे सैं दोनों के दोनों। स्याणी, घर तो आपां ने बसाणा पड़ेगा, हर दो बात सुणनी पड़ेगी, क्योंकि घर बसाणा कोई खाला जी का बाड़ा कोनी। मेरी भाण तो उजाड़ के आगी, इनके ऊपर थम ना उजाड़ लियो। थम हाथ क्यों जोड़न लाग रहे हो? हाथ जोड़ने पड़ेंगे थारे, थारे आगे नहीं, इस गाम का आगे भी है, सारे आगे। अर काल ने किते और छोरा देखांगे, उनका आगे भी हाथ जोड़ने पड़ेंगे, क्योंकि दूजबर हो गया, दूजबर का ठप्पा लाग लिया इस तो पे। एक जगह घर ना बसाया तो थमने लागे है कि एक दूसरी जगह भी घर बसा लेगी। गलती इसकी है ना कि आगल्यां की। और रही बात सुणन की, तो हिसाब की बात सुणांगे, बेहिसाब की बात कोन सुणी जा म्हारे पे। चलो। नू थोड़ी ना हम कितने दिन इज्जत डाटांगे, म्हारा भी तो जी है। या तो 24 घंटा जी ने कलेश रखेगी। इब हम बाहर जा रही थी, इतनी देर में माँ ने देखियो के सांग खिंडा राख्या, किते कुर्सी तोड़ राखी है, किते भांडे बगा राखे, नू थोड़ी ना होया करे। मैं माँ ने समझा के डांगरां ने बांधण आया था ना, माँ ने कुर्सी तोड़ राखी, भांडे सब किमे सारा अड़ंग बड़ंग नीना नीना बगा राख्या। मैं कहा, "माँ, के बात होगी?" नू बोले, "पार्लर में जा रही है।" अरे माँ, मैं कहा, "तेरी ये छोटी छोटी बात बड़ी हो जाएंगी किसी दिन।" फिर माँ के समझ में कोनी आवे, माँ का आगे तो वो कोनी, भैंस का आगे बीन बजाओ, अर वा मटर मटर जुगाली जाओ ना, कोई मतलब कोनी। ना, हम तो बाहर चले जावां तो भी माँ का दिक्कत हो जा है कि बाहर क्यों गई, शॉपिंग करण चले जावां तो शॉपिंग करण क्यों चली गई, या चीज क्यों ले आई। और आज इतना बड़ा काम करके आ रही, इसकी बेटी तलाक लेके आ रही है, जब दिक्कत कोना, या बात कौन समझाती अपनी बेटी ने? समझाओ के? अगली ने तलाक दुआया, समझाओ किसने? हैं? जब ये तो कहा करे, अगर बेटी के घर ना है ना, माँ की चालण लाग जा ना, उस बेटी का कदे घर ना बस्या करे। और माँ ने वो ही काम कर दिया, और आगे भी ना बसावे, देख लियो चाहे। ठीक सै, आगे की आगे देखी जागी। पहले एक दिन होया भी कोनी है पूरा, उससे में इतने कलेश होने लाग रहे। ठीक सै, तू चल। चल लो के समझा दियो थोड़ी सी, समझ तो कदे आराम तै रह लेगी। हम कितना दिन चुप रहांगे, कितना दिन नीचे खींचांगे, नू थोड़ी ना होया करे। बात इनकी भी किते न किते ठीक सै। आदमी कितना झुके, ऊँट की लाम्बी नाड़ हो तो सारी ने काट ले, वा कर राखी इनने तो। अर घणा दबणिया खराब भी होया करे। तमन्ना, के करण लाग रही है? छोड़ दे इन काम ने, तेरी भाभी आप कर लेंगे, तै क्यों दुखी हो रही है? फिर थोड़ा बहुत कर दूँ हूँ मैं भी, ठाली पड़ी के करूँ। तो ठाली पड़ी, पढ़ाई चालू कर ले, हैं? तलाक तो तेरा हो गया, पढ़ाई चालू कर ले, आगे पढ़ लेगी, बढ़िया कामयाब हो जाएगी। पहला तेरी पढ़ाई अधम में छूट गई थी। भाई, तेरी बहुत बढ़िया सोच है कि तन्ने मेरे ते पढ़ाने की सोची, पर मन्ने पसंद ना है। मैं मेरी मर्जी ते पढ़ाई करूंगी, मेरा जी करेगा तो जाऊंगी, नहीं तो घर में रहूंगी। बेबे, के बोलण लाग रही तै? मन करेगा जाऊंगी, मन करेगा ना जाऊंगी। एक तलाक होया पाछे के तो पढ़ाई कर, हाँ ना ब्याह करवा, हम कोई टाबर देख लेंगे। अच्छा हाँ, कोई एक पहला की टाबर मिल्या ना मिल्या, वो तो बात खत्म हो ली अपनी, ठीक सै। ही कोई बढ़िया टाबर देख के तेरा ब्याह कर देंगे। फिर वही बात, तलाक मेरी मर्जी तै होया है। तो? ब्याह भी मेरी मर्जी तै होया है। हाँ। तो ये पढ़ाई लिखाई आगे के करना है, वो मेरा काम है भाई, तू इतनी चिंता ना करे। ले, तेरा काम क्यों सै? मैं तेरे तै बड्डा सूं, ठीक सै? मेरे भी किमे फर्ज सै इस घर खातर, अर जो हम कहवांगे ना, वो तन्ने करना पड़ेगा। क्यों करना पड़ेगा? गुलाम हूँ के मैं थारी? अरे अब थम कहोगे मैं मान लूंगी। गुलाम वाली कौन सी बात सै, किसी बात करण रही है? हाँ, तो घर बसा रहे है ना, चला रहे है, तो अपने हिसाब से चला, पर मेरे पे थोपण की जरूरत ना है। तेरे पे थोप्या के सै हमने, तो किमे कही कोनी, तो समझाण लाग रहा सूं, ठीक सै? हाँ, तो मन्ने कह दी, ठीक है, तेरी समझ तेरे धोरै राख, मन्ने क्यों कहवे है? ले, तो बिन काम चिंगराण होण लाग रही सै। अर आच्छी कहवां हाँ, तो वो कह रखी रे, ऊँट नै रेल में बैठाण वाली बात करण लाग रही तो। हाथ जोड़ूं हूँ, या अच्छाई अपणे धोरै ही राख, घणा अच्छा बणन की जरूरत ना है, ना मन्ने अच्छे आदमी घणे सैं पसंद। भाई, तन्ने तो करड़ा काम कर दिया। के करड़ा काम कर दिया? जो अच्छा आदमी पसंद कोन्या, नू पसंद कोन्या, तन्ने नू ही बटेऊ गेल रोला करया होगा फिर तो। आ गया नू नी बातां पे, मन्ने बेरा था, तू सीधा ही सुणा देता, इतने बहाने लगाने की क्या जरूरत थी? मैं सुणाना कोनी चाहता, ठीक सै? मैं तन्ने खाली समझाना चाहूँ के तो पढ़ ले, के ब्याह करवा ले, ना गाम ना तो पढ़ूं अर ना ब्याह करवाऊं, मेरा जी करेगा वो करूंगी। ठीक सै, माँ तै बात करनी पड़ेगी, तेरे तै बात करने का वो फायदा कोनी, बेरा पाट लिया हमने। पहले टाका ही कर लेता माँ तै बात, कम से कम मेरा तो भेजा फ्राई ना होता। तो बेरा तो पाट जा तेरा, तेरे मन में के सै, तेरे मन में चाल के रही सै, तेरे मन में उल्टी चाल रही है। बे धणिया को खिंडा के गई सै पागल। माँ, माए। बोल। और आग बाली चाहिए, घर में आग छोरी बालण लग रही सै वा। तेरे दिमाग में कीड़े हैं के? मेरे दिमाग में होली कीड़े माँ, बड्डे बड्डे कीड़े सैं। अब वो कीड़े तो चाल रहे हैं भी तमन्ना के। तमन्ना के बारे में कुछ नहीं सुनूंगी। माँ, सुनना पसंद तो मैं भी ना करूँ, हाँ। पर ना वो आडे लखण करण लाग रही सै। के कर दिया उसने? मैं उन्ने समझाऊं था, मैं के तो पढ़ाई चालू कर ले, कि भाई ब्याह करवा ले, एक काम तो करना पड़ेगा ना, तो पढ़ाई चालू करो। इतनी जोर जोर तै लड़न लाग रहे थे दोनों। वा चिंगर पड़ी मेरे पे एकदम में, बिन काम ने। ओ भाई, ठीक सै? मेरी बात सुन, ना तो वा पढ़ती, ना ही ब्याह करवाती। उस छोरी ने है ना, तम एकली रहण द्यो, फालतू है ना ये बार बार में उसने तंग ना करो। माँ, घर में बिठा के करांगे के, नू तो बताओ। बिना बात उल्टी सुल्टी दिमाग में आओगी, इसतै अच्छा तो अपने बाहर किते पढ़ ले या नौकरी कर ले। हाँ, यही तो मैं समझाना चाहूँ था। घणा दिमाग मिला हुआ है, हैं? घणा चालण लग गया के? तेरे तै बूझी है किसे ने, के करना, के ना करना? छोरी मेरी है, फैसले मैं लूंगी। म्हारी भी तो ननद है ना। हाँ, तेरी ननद सै, मन्ने बेरा है जिसी सै। जलते आग में घी घालो तम। माँ, तेरी बहू सै या, तन्ने अच्छा खासा समझाण ला रही है, कोई न्याऊ कोनी करती किमे। भाई, बहू या तेरी सै, अर इन्ने अच्छी तरियां समझा दे। अक मेरी माँ है ना, अपने फैसले अर मेरी बाहण के फैसले खुद ले जाणै है। इसका बीच में बोलण का कोई हक नहीं, अर ना मैं हक देती। बीच में कोनी बोलती माँ, लेकिन जीजी ने भी तमीज कोनी तो अक भावज तो तन्ने सिखाऊं के तमीज? पर हम नाता में बड़ी हाँ ना, तो उन्ने इस हाँ, तो बड्डी है ना, तेरे तै बड्डी मैं भी होऊंगी इस घर में। अक मलियामेट कर दिया मेरा। ले, तेरी माँ धोरै फोन करूँ हूँ आज, उस तै ही कह दूंगी, अक अपणियां नै अपणा घरां बैठा ले, तलाक करवा दे। तेरियां नै जब बेरा पट्टैगा, तलाक होया पाछै किसी की जी पे बीतेगी। आज ही कर लूंगी बात मैं, चिंता ना कर तू। मेरी माँ तै क्यों जाओ आप? मैं तो सिर्फ इतने कहूँ कि जीजी बोलण का लखण कोनी उन्ने बस। मैं न्यू कहूँ, तन्ने बोलण का लखण कोन्या। जीजी ने तो बहुत घणा है, थारा रोणा यो पड़ रहा है, अक उसका पौणा खाणा बध रहा है। पर या बात अपने दिमाग में गांठ बांध लो, वा इस घर में रहवेगी, अर मैं चाहूंगी ना, इतना रहवेगी। माँ, हमने नू लागे है, तै सिखाण लाग रही सै ना, अब वा करण लाग रही सै, वो एक काम हो रहा है सारा। मानो ना इस बात ने, मान लो, मैं घटिया सूं और घटिया ही रहूंगी, मेरा किम्मे सीधा ना हुआ। माँ, हम तो ना कहते, तू के करना चाहो, के करना ना चाहती। पर मेन बात या है कि जीजी का भविष्य खराब हो गया, बाप ना मानते तो। मेरी बात सुनो, ये दोनों कान खोल के, इस टॉपिक पे बार बार में कोई बात नहीं होगी घर में। होगी आवागी, आड़े ती बर्दाश्त है, इस तै आगे मैं बर्दाश्त नहीं करूंगी। मैं भूल जाऊंगी कि तू बेटा सै और या बहू सै। माँ, पर उस छोरी ने भी लखण उस छोरी ने मैं आप संभाल लूंगी, वा मेरी बेटी है। वो मेरी बाण भी सै, हाँ, तेरी सारी चीज है, पर वा कोनी। तू कदे ना सोचे तेरी बाण के बारे में, ना तेरा बाप अपनी बेटी के बारे में सोचा है, ना ये कदे अपनी ननद के बारे में सोचा है। और सोचूंगी ना तो सिर्फ मैं माँ किसके बारे में सोचा? मैं सोचूंगी। इब किसके बारे में सोचूं था मैं? उससे यही तो कहूँ था, तू पढ़ ले, आगे नौकरी लाग जाएगी। मत कहवे, मत कहवे। मैं जोड़ू ना कहवे। तेरे संस्कार बोलेंगे माँ, हाँ। समूह बागा। बस ठीक सै, कर ले काम। ठीक सै, अदा खुद बुलाण लाग रही सै, और किमे कोनी। कोई बात कोनी, कोई दिक्कत है नहीं। जा, घणी भड़क ना लिया करे, अपना अपना कर ल्यो, वो है बतेरा। हाँ, दूसरा की टेंशन ना पालो दिमाग में, बावळ्यो। कित ल्यावा है इसने उकसा उकसा के। जान महंगा पड़ गया, किमे ले ले सै। फोन किसका बाज गया? इब लग ठाली बैठी थी, किसे का ना आया। हाँ, ये तो हर जी सासू का। हेलो। हेलो। राम राम जी। राम राम जी, राम राम। तेरी दो बै ल्यूंगी राम राम तो मैं। ठीक सो के? ठीक तो होए जावां, जै थारी छोरी रहण दे तो। के बात होगी जी? न्यू बूझ के ना होया। तो बताओगे जी? तू न्यू बता, छोरी मेरी तलाक ले रही है, उननै के खुंदक सै? तू अपणी छोरियां नै समझा कोनी सकै के? अर ना तो फेर एक काम कर, तू अपणियां नै ले जा, तलाक मैं दिवा दूंगी मेरे छोरे तै। चौधरण, बड़ी मुंह संभाल के बात करो। बात भी मैं मुंह संभाल के करूं? क्यों ले जाऊं मैं अपणी छोरियां नै, के कमी है? अच्छा, तेरी छोरियां नै बीच में बोलण का बहुत बेरा है, हैं? अरे तो घर की ना, उनका तलाक हो लेगा जब बेरा पट्टैगा के उननै? न्यू बता दे ना। मैं तो राजी राजी बोलूं हूँ, इसा ना कोई बोल कहो अक मैं थारे सिर पर चढ़ जाऊं। अच्छा, सिर पर चढ़ के तू के एक तांडव करेगी? सिर पर चढ़ के, सिर पर चढ़ण नै भेज राखी तन्नै। और कितनी सिर पर चढ़ेगी तू? ना तो तू भी आके रहण लग जा। खल्ला जी का मकान है यो। कोए आओ और कोए जाओ। मैं न्यू कहूं, मेरी छोरियां का मन्नै बेरा सै, कितनी खोटी सै, कितनी सूधी सै। तन्नै ना बेरा गड़ तू भी, ठीक है? मेरे धोरै रह हैं फिलहाल, मन्नै बेरा है। अच्छा। और एक बात बता दूं, कान खोल के सुणे, मन्नै हिसाब किताब बहुत अच्छी तरियां करणे आवैं हैं। ना बेरा हो तो कदे आजमा के देख लिए। आजमा राखी सै, जिसी माँ इसी बेटी, तलाक तू ले ले न तेरे चौधरी तै। क्यूकर बोली तू? ठीक बोलूं सूं। अच्छा रे। माँ बेटी दोनों तलाकशुदा हो जाओगी, हांडे जाइयो धक्के खांदी। मेरी छोरियां पै आंगली ठाण की जरूरत ना है। मैं राजी राजी बोलूं, इसका मतलब यो कोनी अक तम सुधा जूती हो मेरे सिर पर चढ़ जाओ। ना, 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 ना। खबरदार सै मेरी छोरियां कानी की मैं तू बोल, तू बोल। इब आगे मैं जाणू, मेरा काम जाणै। कर लिए के? ऐसी कार्रवाई बैठाऊंगी। मैं देख लिया। सात जन्म तक भी तू याद रखेगी अक किस गेल्यां पाला पड़ा था। बावली खोद। बसाया कोनी जांदा, मेरी आंगा। हाँ, हाँ। तेरी आगा तो मैं करके दिखाऊंगी ना। तेरा ये जो तू बोली है ना जो माँ बेटियां बाबत, जब तेरे मुंह तै माफी नहीं मंगवा दी, असल की बीज नहीं। उनका पाछे उनकी माँ। काट फोन है। हाँ, हरामजादी। सुसरी, काट फोन है। बेहूदी, बात करणी आवै कोनी नी। अरे ये तलाक है, इसी माँ सै इसी बेटी कुलच्छणी। तलाक मेरी छोरियां नै दे दी, न्यू कोनी बेरा, एक हाथ की जीभ आवैगी बाहर। ये छोरी सूधी सै, इतनी खोटी सै, न्यू कोनी बेरा इननै। मन्नै तो कदे इसे संस्कार दिए कोनी अक सामी बोलेगी, पर ना, इसका खड़े तणे ही रांड के बेरा कोनी के आग लाग रही सै। कदे किसे गेल्यां, कदे किसे गेल्यां मुंड मारदी रहेगी। आरजू, आरजू ए, माँ। हाँ, बोल। तमन्ना जीजी, मैं भिवानी जाके आऊँ थी, वो मेरी माँ आ रही ना दवाई लेण, तो मिलण जाऊँ थी मैं। फिर तेरी माँ आ रही है तो उड़ै जाण की के जरूरत सै, आड़ै भी तो आ सकै है वा। मेरी माँ आड़ै कोन्या आणा चाहती, थारे लखण दिख जाएंगे ना माँ बेटियां के, अक थम किसी हो। अब मेरी माँ ना किसी कोई कहाँ, बताइए एक बार। वो तो थमनै भी तो बेरा है, पर मेरी माँ नै कोई शौक कोना अपणी बेइज्जती करवाण का। पिछली बार मेरी माँ आई थी जब इतना जुलूस काढ़ा था थारी माँ नै। तो गलती कर राखी होगी तेरी माँ नै किमे, जद सुणती होगी, दिखा हमको सुणा ना। हाँ, या बात सही कही जीजी थमनै, मेरी माँ नै गलती कर राखी है, और छोटी नहीं, बहुत बड़ी गलती कर राखी है अपणी दो बेटी दे के थारे घर नै। रहण दे ना, के या चोंच नै इतनी चलावै सै, बंद राख्या कर कोई या तो। तो इतना टाइम मेरे धोरै भी कोना अक मैं फालतू बोलूंगी, मैं तो सिर्फ बताऊं थी थमनै कि मैं भिवानी जाऊं हूँ, माँ नै कोनी जाणा। क्यों ना जाणा? दाम ना जाणा। थारी चालेगी के? अक थारे ऑर्डर चालेंगे, थम जो कहोगे वो काम करांगे हम। कल भी फोन करके मेरी माँ तो इतनी सुणाई है, के मतलब है रोज की रोज गाली बकण का? के बक दिया? के बक दिया? थमनै तो बेरा है कोना। हाँ, तो क्यों जी नै बताओ मेरी माँ के? कहण तभी गई तो बे। के कह दिया मेरी माँ नै इसा दर्द मारता है? मुझे तो बता थम दो। रही थम, थम खाओ खून पीओ। हम कितने खून कहण तभी गई के तेरी माँ नै नू बताऊं सूं? आ दिमाग नै चला लिया कर किमे। हाथ जोड़ू हूँ, मेरे गेल्यां माथा ना लाग्या जाती है ना, सिर्फ माँ तै बता दियो, अक वा भिवानी गई अपणी माँ तै मिलण नै, ठीक सै? अर नहीं तो अपणी भाण तै कह जाऊंगी मैं जाती हाणा, तेरा मुंह लागण का मन्नै शौक भी कोन्या। इब माँ नै मैं बताऊंगी, अक तू कित गई है अर किस तै मिलण गई है। माँ ए! ए, क्यों बिजली पड़ रही तेरे पे? के बात होगी? बिजली तो इस घर पे पड़ण आली है। के हो गया? तू छात पे टंगी रही है, घर में के चाल रहा है, इस चीज पे ध्यान ना दिए। के चाल गया इब? गई वा। कुण? सुनीता अर किसी छोरे तै मिलण गई है। हैं? धीरे बोल ले, नू। धीरे के बोले? छोरे तै किस तै मिलण गई है? मैंने तो उसकी बात सुनी थी माँ, न्यू बोली, मैं तेरे तै मिलण खातर आ रही हूँ, अर छोरा तै बात कर रही थी। अर ये बाजार बुजार किम्मे काम ना जाती, कदे ये बैंक का बहाना ले दे अर कदे कोर्ट का, अर कदे सामान का, कदे रसोई का, ये जा है छोरा तै मिलण। ये मेरे बात समझ में आई, जब नू कहा सै ना, ना जाणो, जद्दे इसका चपड़का लागे सै। किसे तै बूझ के भी ना गई वा तो, हैं? ना किसे तै बता के गई। मन्ने रोकी, मेरे साथ भिड़ के गई, लड़ाई करी। मन्ने कही, भाभी मत ना जा, ये काम अच्छे कोनी। नू बोली, चल ना, तेरी कुण माने सै? तेरी माँ रही सी, तू रही सी। ये बेसां, ये घणी खप्पर भरणी है। अर सारे दिन वा सुनीता तो फोन नै कोन छोड़ती, कदे इस ओपरी में बड़ेगी, कदे बाथरूम में लेके बड़े सै फोन नै। या जरूर छोरे तै बात करे है। हाय, मेरा दिमाग काम ना करया, हैं? फिर तू ध्यान तो रखे कोनी, ये बेहतर थोड़ी रह। वा कित सै वा दूसरी? उका मन्ने ना बेरा। अर्जू ए! ए अर्जू! ये आ तो देख। ये तू भी जा के? कित? छोरा तै मिलण। माँ, की बोलण लाग रही हो? शर्म आवे थोड़ी बहुत बोलती हाणा। तेरी बेबे ना आवे है? बाजार। अच्छा। बैंक का काम हो सके है, कोर्ट का, या फिर रसोई का, किमे सामान खत्म हो रहा हो, ना तो उड़ै घूम, शॉपिंग करके आणी हो। हाँ, उड़ै। हाँ, तो जब जरूरत का काम हो जिद्दे तो जावां माँ, कदे बेफालतू में गए? हाँ। जरूरत का माँ। जरूरत है, ये जरूरत पूरी हो है। जब पता मैं कहूँ। एक तो ना मुंह संभाल के बात कर लो। ए, उजाड़े बैठी हो और म्हारे बीच में दरार मत करो। है ना, आंगली नीचे कर ले, समझ गई? एक तो चोरी अर ऊपर तै सीना जोरी। कोई चोरी ना करी है माँ, आपां जिसा हो ना अगले ने, सामने वाले उसे दिखेंगे। अच्छा? हाँ, और यो गुण थारी बेटी में भरा पड़ा है। मेरी बेटी में तो बहुत ठीक सै। सती सावित्री। ठीक है, सती सावित्री कोन्या, अपने आदमी तै तलाक दिया है, दूसरे धोरै कोन जाती। तो सब बाण की तरियां। अर जिनके सै वे भी अपना ने छोड़ छोड़ के दूसरे धोरै जावे। मुंह देख, मुंह देख इसका। ये हरामजादी। माँ, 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 हमने तो कही कोनी तेरी बाण के बारे में किमे, फिर तू आपां क्यों कबूल करे है? आपां फंसगी। सै ना गलती। तन्ने तो बेरा है फिर इस बात का, इस तै बता गई है वा, है ना? आए। कही क्यां तै कोनी, इब तो कही जीजी ने सारी बात, और फिर कह के पलटो क्यां तै हो? के कही है? के कही है? शॉपिंग जावे, बाजार जावे, जरूरत के काम में जावे है, आदमियां तै मिलण कहण लाग रही तम दोनों जणी। फिर तन्ने नू क्यां तै कही मेरी बाण इसी कोन्या? हाँ। जीजी, तेरे भाई की लुगाई वा, शर्म कर ले, बोलण तै पहले के बोलण लाग रही है? मेरे भाई की लुगाई है, जब इतनी चिंता हो रही है, नहीं हम दूसरां ने क्यां तै पूछां? ना तो हम क्यों कहवां थे पड़ोस कियां ने? अच्छा। और मेरी बात सुन, मेरी छोरी ने तो डाटण की पूरी कोशिश करी है, कोन डटी, न्यू बोली मैं तो जाऊंगी। चुप। तेरी छोरी ने भी नए नए भाव, जिद्दे कोन डटी माँ। मैं तेरे मारूंगी रैपटा। दर्द होवे है, तब मेरी बाण ती कहोगे ना, मेरे भी दर्द हो रहा। आइंदा ने मेरी बाण के बारे में मैं सब छोरी के बारे में कह दी ना। दे ना एक गदा गदा। हाँ, बोल। समझ गई। आज पाछै ना कह दिए और अपनी बाण ना डांटे। हांडै वा लोगां धोरै फोन करके, मैं पार्क में आऊं सूं, किते ना जाइए, ए गुंडियो। तन्ने देखी वा मिलती? कौन है? गई रे। माँ, एक मुंह पे मार। मुंह पर नहीं ना, काट दूंगी मैं इस गेल्या। इस तरह तम अपनी घेटी काट ल्यो और थारी माँ की जीभ काट ल्यो, ठीक सै? मैं न्यू कहूँ, मैं न्यू कहूँ, मतलब ले चल ना माँ भीतर, ले। मैं तो मंदिर में भी जा आई, धोक मार आई, तीन चार फेरी ला आई। बहुत बार होगी बाट देखदी ने, कदे उसकी सासू आण दे के ना आण दे, मालिक जाणे। माँ। हे बेटी। राम राम माँ। मैं तो तेरी बाट देख देख के मैं तो न्यू सोचूं थी, कदे तेरी सासू आण दे के ना आण दे। इसा तो भला सांग सै उसका। इब सासू सासू के, दूसरा सांग और आ रहा माँ, मुश्किल तै लिकड़ के आई हूँ, के न्यू ही आ गई। सही कहो है बेटी, इतने जने घर में हो ना, जब सारे की न्यारी न्यारी पंचायत हो इन बातां छोड़, न्यू बता, तू ठीक सै नहीं? मैं तो ठीक सूं बेटी, मन्ने तो थारी ही चिंता हुई रह है। जिस दिन तेरी सासू का फोन आया था ना, उस दिन पाछै मेरी तो रात की नींद उड़ गई, दिन की भूख। सासू की तो पूछे ही ना माँ, जीणा हराम कर राख्या इसने। पहली तो नू तो था, अक ले चल सासू सासू ही कहवै है, इब वा नणद भी आके घर ना बैठ गई, इब वा भी ना जीण देती, दो दो होगी इब। नणद ने तो अपना टेम टपाणा है, टपा क्यों लेनी? टेम कित टपावेगी, तलाक लिया आई रे। तलाक तो लिया आई, पर पीर में रहणा के स्यान बात सै बेटी। भगवान ने थारे भाई ना दिए, जब्बे तो जे भाई होंदे अर भाभी होंदी, 10 दिन छोरी खटावे कोनी पीर में, और उसने सारी जिंदगी पीर में काटणी है। ब्याह द्यो किते। माँ, हम तो सांझ पहली रिश्ता कर द्यां, पर कोई रिश्ता करण भी दे। और के करेगी तेरी सासू उसका? और तभी तलाक हो गया, और किते तो ब्याहनी पड़ेगी फिर। म्हारी छाती पर मूंग भी तो दळेगी बे। रोक टोक लगाण नै एक थोड़ी थी, जो दूसरी और आ गई। इब नू बता माँ, तन्ने तो म्हारे तो अच्छे संस्कार दे दिए। अक बेटी कदे सासू नणदां के स्यामी मत बोलियो, घर के काम करियो, हैं, बाहर मत जाइयो। बेटी, मन्ने तो न्यूए बुलाई थी बाहर नै, अक ओड़ै घरां बुलावेगी, तो उन्हें पूछ के आणा पड़ेगा। इब तो तू न्यू बता, न्यू कह गई होगी, भाई मैं बाजार में जाके आऊँ हूँ। आरजू घेर में जा रही थी, माँ भी ना थी। हाँ। तो मैं नणद तै कह के आई हूँ, अक मेरी माँ तै मिलण जाऊँ हूँ। मैं तन्नै बेरा ही उसका तो, किमे न किमे उल्टी पट्टी पढ़ी पावैगी माँ। पर इब न्यू बता, मैं करूँ के, के करां, हम दोनों बाहणां का मरणा हो रहा उड़ै। करणा के बेटी, अगला हलीमी खैंचे है, तो न्यू कहा करे, एक चुप सौयां नै हरावै, तम चुप रह के काम चला ल्यो। अर जै वा ना चुप रहवै, तो बेबे आजकल के रिवाज या है बेटी, मैं तन्नै कहणा तो ना चाहूँ थी, घर में मारणी भैंस हो ना, तो उसकै चून चाट गेरण की जरूरत कोनी, उसके सामने तो डंडा ठा ले, जब टक्कर लेके आवै ना, तो डंडा मारै नास्यां पे, दूसरे टक्कर मारै ए कोनी। तू समझ गई होगी मैं के कहणा चाहूँ। माँ, कोना समझ में आई मेरै, तू के उल्टी बातां नै घुमाण लाग रही है, सीधी सीधी बता दे ना के कहणा चाहवै है। बेटी, न्यू कहा करै, अक थोड़ा कह नै ज्यादा समझै, पर थारै समझ में ना आवै। मन्नै थारे तै ये संस्कार ना दिए, अक थम सासरै जागे नै सासू ससुरां के सामी बोलो, किसे का आए का आदर मान ना करो। ये मन्नै संस्कार कदे शिक्षा दे ही ना। पर ईब है ना, तेरी सासू है ना, उसकै इज्जत रास ना आई, वा जिसा व्यवहार करै ना, उसकै गेल्यां थम उसा व्यवहार करो। जब वा थमनै गाली गलौच दे है ना, तो सामी होके लड़ोगी ना, जब काम देगा। मारणी भैंस का डंडा का यो मतलब सै। फिर म्हारे में कमी आ जाएगी माँ, तेरे तै उलाहणे मिलेंगे, अक तेरी बेटी गाली देवै है। अर मेरे के गुमड़े ना होंदे, अक ना मेरे कोई कुणबा कबीला बड्डा, अक मैं पंचायत लेके आ जाऊंगी। यो तो हथियार थमनै ठाणा पड़ेगा बेटी, अर ना हथियार ठाओगी तो देख मेरी इतनी हिम्मत कोनी मैं थाणे तहसीलें होके थारा तलाक करवा ल्यूं। ना मेरा ओड बड़ा घर, अक तलाक दुआ के मैं थमनै घरां बिठा ल्यूं। समझदार नै इशारा काफी हो, पढ़ी लिखी सो तम, अपणा घर बसाणा थमनै आवै सै। चल ठीक सै माँ, यो काम और करके देख लें एक बार। चल माँ, मैं जाऊँ ही, घणी देर होगी, नहीं खामखा जी ना आ जाएगी। ठीक सै। तू भी ध्यान तै जाइए, ठीक सै? मैं तो पीसे पासे कोनी ल्याई, तन्नै क्यों देऊंगा? कोई जरूरत ना है। ध्यान तै जाइए। ठीक सै, और तू भी आराम तै जाइए, पहुँच के फोन कर दिए। हाँ, और देख, फोन फान ना करण देवै ना, तो कोई जरूरी कोनी। मन्नै मेरी बेटियां पर पूरा भरोसा है। जिसा आदमी दिन बीतै ना, उसा बिता ले। ठीक सै। ठीक है, अच्छा के लिए अच्छा, और न्याऊ के लिए न्याऊ। ठीक है, राम। ठीक सै, राम राम बेटी, जा, मैं धोक और मार आऊँ एक बार, तू जा। देख ले। दिखे है माँ मन्नै तो। देख ले, जब बोली भी हो तो। न्यू खड़ा था मैं वरना। ए! अड़ा। क्यों? अड़ा खड़े कोन दिखे तन्नै? हैं? तो कोई काम खड़े होगी, फिर मैं क्यों टोकूं थी? पल्ला तो मन्नै दिखण लाग रहा है। और ना। बात, कोई बात भी हुई होगी। बात? और भीतर चाल के बात कर ल्यो ना, गली में के बात करोगे? तू जुलूस काढ़े ही। तू जुलूस काढ़े ही सारे बाजार में। के है बाजार में इसा? हैं? रोज की रोज जाण लाग रही बाजार में, इसा के है रे, इसा तेरी माँ के दुआण लाग रही रोज की रोज? हैं? वो मेरी माँ का फोन आ गया था, दवाई लेण आ रही थी तो मैं दवाई? दवाई लेण आ रही थी तो मन्नै भी ले जा सकै थी गेले, एक बार भी ना लेगी आज ताईं तू। बता के भी ना गई, मैं छाछ पे ना गड्डू थी। मन्नै माँ क्यों झूठ बोलण लाग रहे हो तमन्ना जी? माँ झूठ बोले है। माँ नै तो सच्चाई। ये कर लग रहा है? इसको क्यों मारा है? अरे ठीक मारूं सूं। हैं? अरे बहू का मारे, इन्हें शर्म आओ गाल में। तन्ने तो बूझ लिया, हरामजादी गई कड़े। बूझ लिया। अरे रांड तू भी सी और छोरा भी सा कर लिया। बाबू, एक सेकंड। बाबू, बात का नहीं बेरा हो ना, तो बीच में नहीं पड़या करे। के बात है? बात बता। तो बाबू, बात या है कि तेरी बहुआं का ऊपर नै मुंह हो रहा है और यो नीचे नै करणा जरूरी है। ये न्यू जाणै है कि भाई इसकी भाण का तो तलाक हो गया, ये बोलण जोगी कोनी, और हम लिकड़ लिया घर तै। अरे तो आपके पीर गई थी, क्या जुल्म कर दिया? अरे मन्नै तो नास थारी दोनों माँ बेटा ही फूली लागे। तन्नै बेरा बहू में किम्मी कसूर कोनी। तन्नै बेरा बात का, छोरे नै के कही है, जब बात का नहीं बेरा हो ना तो मत ना बोल रहा है। अच्छा, मन्नै बात का, मैं भी तो घर में रहूं सूं। के कसूर कर दिया इसने? चलो बाबू, कसूर ना करया इसने, मान गया। हाँ। मेरा कसूर है, के कसूर है मेरा? तेरा कसूर ये है, तू हाथ ठाण लाग रहा। हाथ ठाऊंगा। समझा इसके। बहू किसकी है? मेरी। हाँ, पूछ के नहीं जाके किसे तै भी, इतनी ऊपर तो होगी, हाँ? म्हारे भी तो बढ़िया सै, मैं तो बेटी बरगी सै। फिर तो पूछ के गई थी। हाँ, पूछ के गई थी। जो कुकर्म या करके आई है ना, इन्हें काट के भी दाब देना, जब भी ताजुब कोनी। माँ, थम के कहण लाग रहे हो? माँ सही कहण लाग रही है। के आई हूँ मैं? करेगा के? ए बेटी, तू जा, इन्हें तो मैं समझाऊंगा। के समझाओगा बाबू? तेरे पर जिंदगी में किम्मे नहीं होया, अर ना तू आज कर सके, क्योंकि फैसले लेने तन्ने ढंग तै आए कोनी। ना तो छोरी के बाबत फैसला बढ़िया लिया, ना ही फैसला बढ़िया लेण लग गया। मैं तो सारे फैसले ले सूं, या सै बिघन की जड़, या सारे घराणे सिखावै सै। सिखान दे किम्मे कोनी बाबू। खूब सिखा, तू भर दिया। मैं क्यां का भर दिया? छोरी ने भर दिया सै, मेरी छोरी की है ना, वो छोरी के रुपये भी नहीं लेण दिए इसने। मेरी तो रुपये लेण दे, तमने काम करे सै, उसने नू क्यों समझाने, बेटी उड़े रह, अपना बसा ले, या बात करनी थी, उड़े मौज करा रे। आराम तै, पहली बात तो मेरी सुन, मेरी मिच री थी, खुली सही। अरे रोज की रोज भ्याणी जाणा, अरे भ्याणी आपकी माँ तै मिलण जाके मैं मर गया, मैं कोए नौकरी कोनी ला रह्या, आड़े भैंसां का करूँ सूं, आड़े डेयरी कर राखी सै। फिर एक बात बताओ, आजकल तो फोन भी सै, सारी बूझ ले, तू बूझ ले, के बूझ ले? बैठ के बूझ ले, के बात है? बैठ के बूझ ले। सुन ल्यो। इसकी तो सुन ल्यो। पिछली बार मेरी माँ आई थी, जब थमने पूरी जात पीटी मेरी माँ की, तो क्या करेगी आड़ै आके ने? जात मैं तो मिल के आई हूँ मेरी माँ तै। कोई गलत काम थोड़ी न करण गई थी। मन्ने बेरा था, तेरा यो ए जवाब पाणा है, मेरी माँ की जात पिट्टी, म्हारी जात पिटे सै। अरे या म्हारी जात तन्ने गाल में पीट राखी, बाजारां में पीट राखी, हैं? एक तमाशे तो तम दिखाण लाग रहे सो। आदमी ने देखी होगी उड़ै या। ना, इन्ना के बेरा सै। फिर आपकी माँ तो गई थी, अक और किते गई थी यार? अरे तो मेरे तै कोनी बता के गई, माँ तै कोनी बता के गई, थारे तै कोनी बता के गई कि माँ तै मिलण जाऊं। इसी के माँ होगी वा। या तो गलती मान, नू कोनी बताई, फिर इसका मतलब तू इसने जान तै मारेगा। तमन्ना ने रोकण की कोशिश करी थी। हाँ। फिर? ठीक हो रहा ना, बोली, "चल, तेरे बरगी घणी देखूं सूं।" माँ, क्यों झूठ बोलण लाग रहे हो? माँ, तो ऐसा करे, इसके जोर से मार दूं ना। हाथ नहीं लगा देगा। उ छोरी ने बार बार मैं एहसास दिवावा है अक हाँ, तू तलाकशुदा सै, तू म्हारे घर में बोझ सै, तो सै। देख ले। मैं तो ऐसा काम क्यों करण दे थी तू? खोटला भी जाया करे। ना, ना, पर्स टांग के इस तरह गई, जणा लेक्चरर लाग रही सै, हैं? अरे बेटा, दे आई बेटा लेक्चर। आराम से पूछ। दी आई, दी आई लेक्चर। खराब माटी करवा रखी बाबू तन्ने। हाँ, मन्ने मेरी तो मानदे कोनी तमी। मेरी मानो तो सुथरी ढाल घर बस्या रह जा। तेरी मान ल्यां ना बाबू, तो वो पीले बाट होंदे बाहर कोन लागे। बेटा, एक बात बताऊं, तेरी माँ की सीख में चालेगा ना, तो एक दिन घर के पाड़ चुवाड़े हो जाएंगे। ठीक सै बाबू, तेरी सीख में चालना है, बता करणा के है? बता के, आराम से बैठ के बूझ, अभी कड़े गई थी, क्यों गई थी, के काम था? तेरी ओड़ की पूछी कोनी के मन्ने। इब तो राजी होगी होगी ना, खुश हो रही होगी ना तू। के चाहवे है? नू तो बता दे कि के चाहवे है तू? क्यों? आराम तै कही थी तेरे तै, मानी तू? सिर पर चढ़ गई, उल्टा के के बोली थी, तू इसी, तेरी माँ इसी। इब के होया? आंसू क्यूकर निकले हैं तेरे, जबान क्यूकर बंद होगी? बोल ना नू ही दंगाल के, चिल्ला मेरे पे, लगा इल्जाम। तो तू के इल्जाम लगाण लाग रही है? माँ तै के कान भरे तन्ने? मैं तेरे तै के बता के गई थी कि मैं अपनी माँ तै मिलण जाऊं हूँ? सही तू गलत, गलत ने तो गलत कहा जाओगा। तू भी एक छोरी है। हाँ सूं। तू भी एक बहू थी। बहू थी, इब मैं सिर्फ छोरी हूँ। तो यो बहू वाला पाठ मन्ने ना पढ़ावे। तन्ने के मिल जाएगा अपने भैया का घर उजाड़ के? तन्ने जो मिला है ना, म्हारे तै उल्टा सीधा बोल के ना, वो ही मन्ने मिला है। उल्टा सीधा के बोलण लाग रहे हो? नू तो बता दे, कुछ कहांगे दोनों। अरे आई जाए दिन की गेले लाग रही, तलाक, तलाक, तलाक दे का रही, फिर दे दा दिया, बात खत्म होगी। इब के चाहो थम? मेरा माथा पे जिंदगी भर का यो ठप्पा लगा दिया, सारी जिंदगी गावेगी के इसने ही बे? किसी बात करण लाग रहे हो? हम क्यों ठप्पा लगावेंगे? हमने खुद करी अपनी जिंदगी खराब, ना कि हमने करी थारी जिंदगी खराब। बेबे, बस मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, कह तो तेरे पैर पकड़ लूं, मत उजाड़ा मेरा घर, बस लेण दे। इतना नहीं होया करदा, तू तो सगी है, कोई सौतेली थोड़ी ना जो तू कुछ बदला लेवेगी अपना भाइया तै। बदला कोनी लेती मैं, सौतेली थमने समझ राखी हूँ मैं, ठीक है? गलती बहुत बड्डी बड्डी कर राखी, ये जो बोल है ना, ये सीधे छाती में जा जा लग गए हैं। और जो आज मेरे गैल होया वो और बढ़िया होया है, मैंने तो मेरा भी तो ठप्पा लग गया नी, मेरे पर तो जिंदगी भर विश्वास ना कर सकता तेरा भाई। हाँ तो बढ़िया है जो ना करे तन्ने तो। इतने कान भर दिए। हाँ तो तन्ने भी तो बेरा लग गया, दर्द के चीज होवे है। जे किसी पे थप्पा लाग जाए, उसने ताने सुनने में कितनी तकलीफ होवे है। तो हमने तो ताने ना मारे, यो तेरे मन का वहम है। झूठ ना बोल ले। और थम बोलण लाग रहे हो, थमने कोनी दिखता। हाँ तो मैं तो बोली है, बोली है, मैं कद कहूँ मन्ने ना बोली। एक तो गलती कर दे ऊपर तै, और फिर ऊपर तै म्हारे सिर पर चढ़ना शुरू कर। फिर भी इतनी बोलण लाग रही है, और मैं नू कहूं सूं फेर फंसेगी और फेर गिड़गिड़ावेगी। अपनी हरकतां में सुधार कर ले, और जबान ने थोड़ी कम चलाया कर, आपे सब किमी सही हो जाएगा। मन्ने न्यू बताओ, मेरी छोरी मन्ने पिटण खातर भेज राखी क्यों रे? पिटणा पिटणा नहीं माँ, माँ ने और माँ की बेटी ने तो म्हारा कैरेक्टर सर्टिफिकेट बना के दे दिया 2 मिनट में कि हम दोनों बाहण तो गंदी हाँ। काम खातर ना जाते हम, छोरियां तै मिलण जावां हां। जिसा आदमी आप हो ना, उसा ही दिख्या करे, जिसनै जिसा चश्मा चढ़ जाए ना, वही दिखाई दिया करे। कोई तो आपकी बेटियां नै अच्छे लक्षण दिया करे, अर थम के बोलण लाग रहे हो, जिसा जो गंदा हो, उसनै उसा दिखे। अरे गंदा तो मन्नै बेरा कौन है अर कौन नहीं। तू तो बोले ही ना। अरे चुप हो जा, ठीक कहण लाग रही सै। अच्छा, तो मेरी माँ गंदी है? हाँ, यही सिखावै सै सारी उल्टी बात है। किसनै चुप कराओगे? मन्नै न्यू तो बता दो, इब बेटी का ओढ़णा माँ नै ओढ़ लिया के? तू चुप हो जा ना, तो सारा काम ठीक हो जा। हम तो चुप हां, पर है ना, अपणे घर में बुरी होण तै कोना देख्या जा। हाँ, तू तो आग लगा के चुप बैठ गई। चौधरी साहब, उरे थी या अर उरे थम थे, जब समझाओ थे तो पहला समझाओ ए। मेरी छोरियां का लक्षण कलेक्टर आ गया। एक बात बताऊं चौधरी, जो समझदार हो ना, उसनै समझा करे सैं, बेवकूफ नै के समझा ले? ना, हम तो बेवकूफ सां, तू कलेक्टर लाग रही है के किते की? ना, मैं मेरे घर कलेक्टर लाग रही हूँ। अर मेरी है ना, तेरी छोरियां का घर सै। तो मेरी छोरियां का गलत होंदे मैं ना देख सकदी? क्यों, मेरी छोरियां में क्या कमी है? कमी काढो ना। देखा ना। गलत के कर दिया? के कर दिया? शर्म आई तन्नै तेरी माँ नै दोनों नै? मेरा हाथ पकड़ के भींच दिया, तू थप्पड़ मारण चाल पड़ी मेरे। तन्नै तेरी ना बताई भाभी कितनी जबान चलावै थी। तन्नै के कही थी? अरे मेरा के बोली या, पड़ते न्यू बोली, बोले बाहण मिलण गई है ना, तो या भी इसी है। अरे मेरा मारण चढ़ै थी जब पकड़ी है वा उसनै। माँ, ठीक सै। वो किते ना किते ठीक बोलदी पाऊंगी दोनों बहू, ठीक सै, पर तैं कोनी मानदी, तैं उसनै सिर पर चढ़ाण लाग रही, और किमे कोन्या। थारी तो जगह कोनी। अरे या कोनी, एक बात बता, तेरी बेटी से तो थोड़ा एक बात बताओ, रुक जा चौधरी साहब, एक बात बताओ, जिसकी माँ गलत चालती हो ना, तो औलाद नाथ घाल दे 1 मिनट में, घर तै बाहर कोनी लिकड़न दे। अर थार पे या लड़दी ए कोनी। अर जिसकी बहू ए गलत हो जा, वो के बोले अर वो के कहे? खबरदार सै, एक लफ्ज भी नहीं। क्या तैं? कसूर काढो छोरियां का मेरी। अरे बता दिया, और क्यूकर बतावां? तेरी आंख्यां पर पट्टी बंध रही है के? के कसूर सै? इन्नै तो इतना बड़ा कसूर कर रखा है, छोरे कदे भी ना रखै। यो तो मेरा अणसूझा है। माँ, इनका कोई कसूर कोनी, तैं करवाण लाई सारे काम ये। देख लिया। के कसूर सै? माँ, कसूर यो है कि देवर तो है कान का कच्चा, अपणी भाण का अर माँ का आगै कुछ दिखता कोनी। आज तै इसमें कोई कमी लागी है या देखी आज तै किसे तै बात करती? अरे मैं न्यू ए कोनी कहता, चाहे आप बात करो चाहे ना करो, पर या रोज की रोज ब्याणी करण के चाहै, तो या तै भी ना पूछे, मेरी माँ तै भी ना पूछे। अच्छा, या बात सै। मेरी सै के इसनै ले जाण खातर कदे गेल्या? ना कदे पूछी हो के, सर के ऊपर तै चाली। रहण दे, रहण दे, जो बात का बेरा ना हो ना, तो बिना काम थूक ना बिलोया करे। या मन्नै बुलाई थी मिलण खातर। अच्छा, हाँ। तो दोनों माँ बेटी होगी इस घर में। हाँ, मैं माँ बेटी, हाँ। देख लिया। वो तो तेरी माँ घाल कोनी थारे घर में, पंचायत हो जाए, घालो तुम। इज्जत करा ये सासू की। अरे यार, जिसी माँ उसी बेटी बना। अरे मान जाओ तुम। जिसी माँ सै उसी बेटी। ना, ना, एक बात हाँ। अगर मेरी भाण अपनी माँ तै मिलण चली गई तो जिसी माँ उसी बेटी, थारी तलाक लेके आ गई तो इसका मतलब थारी माँ के भी कई तलाक हो रहे फिर तो। होंगे। अरे उसका तो धणी काम का कोनी था। अरे चलो मेरी भाण ना काम की, तुम तो काम की बन जाओ। अच्छा, ये तो बसा ले, थार लियो उजाड़ दो तुम। अरे छोरा चुप हो जा तू। अरे सैनी। रहने दे ना चौधरी साहब। डट जा। मैं कोनी चालती थारी घर में। छोरी का तो उजाड़ दिया, इन बहुआं का घर भी उजाड़ेगी तू। बहुआं का ना उजड़े। उजाड़न लाग रही है और क्या करेगी? यो उजड़ेगा ना तो ये अपने हाथां उजाड़ेंगी। और उजड़ेगा तो मेरे बेटे का उजड़ेगा। की एक बात है, इसतै बूझ तो ले, या गई के करण थी, के बता के गई थी, किस तै के कह के गई थी, ये इस बात में ठा दी सारे ने। बेटी, तू बता, न्यू इनका तसल्ली कोनी हो। जो भी सच्ची बात है ना, वो बता दे। चुप हो जा, सुन ले अगली की। बाबू, मेरी माँ का फोन आया था, अक बेटी मैं भ्याणी आ रही हूँ दवाई लेण नै, और तू और तेरी बेबे ना दोनों जणी आ जाओ, मेरे तै मिल जाइयो। अगर मैं घर ना आऊंगी ना, तो तेरी सासू किमे किमे बोलेगी। तो इस मारी मैं चली गई थी बाबू, और या बात मैं तमन्ना जीजी तै बता के गई थी, अक जीजी मैं अपनी माँ तै मिलण जाऊँ हूँ, माँ नै बता दी और माँ घर नै कोना थी। इसनै मन्नै नी बेरा कि के सिखाई है जाके नै। सुन ली बे। के सुन ली मौसी? एक और झूठ बोली भाभी, तन्नै शर्म तो कोनी आंदी? ए, सतवंती। झूठे साथे फूकती आ ना। छोरी। भैया का घर उजाड़न लाग रही, शर्म कोना आंदी तन्नै? मन्नै के करया है? तू झूठ बोलण लाग रही, झूठ तू बोलण लाग रही, तू बोलण लाग रही, झूठ कितनी देर होगी? चिल्लाया था, अब जब वो किने साच में कोनी बदल जाएगा। एकली कोन्या या, एकली कोन्या। तो एकली मेरी छोरी भी कोनी, सुन्नी कोनी। हाँ, सुन्नी। और बात सुन ले उरा नै। तू मेरे मेरी छोरियां कानी लखा ना जाइयो। ना आंख्यां में का जी काढ ल्याऊंगी, नू ना सोचियो अक इनका भाई कोनी तो इनका धणी कोनी। तड़के बगा दूंगी सारा सोदन। अपनी छोरी नै समझा, जो अपना उजाड़ के आ रही सै। धमकी ना दे। धमकी क्या? किम्मे कर का रही हो तू तो? मैं तेरा के दे दूंगी? तू धमकी की बात करे है? तेरे घर में तेरी चालती होगी। हाँ। क्या खातर लेकर आड़े रहेगी तेरी छाती पे? तेरे ढाल नू कोनी अक तलाक लेंदी हांडै, कोर्ट में कागज करदी हांडै। प्यारी लागे है छाती। हाँ, बेच दे रे इसने, प्यारी लागे तो रुपये बांट ले। तू बेच दे ना, तेरे तो दोष है। म्हारा तो यो खानदान कोनी इसा। अरे मेरी बात सुन लो, मेरी बात सुन लो। जै या बोली थारे कानी आंख लगा गई, तो पाड़ के चोटी हाथ में दे दिए इसका। और तो खबरदार सै। और ये बोले, देख लिया भाई। ये बोले तो डंडा ठा लिए। रहने दे भाई, सुन। मेरी छोरी हो ना, तो पिट के मेरे घरां ना आइयो। बस बता दिया, इसने आड़े सीधी करियो। रे समझ जा किमे। ये सिखा के जा है, देखो रे। अच्छा, हाँ। तू तेरी माँ तै प्यारी लागै, तू इसने आपकी बेटी प्यारी कोनी लगेगी के? तो फिर माँ नै मैं प्यारी कोनी लागूंगी? ना, तभी दोनों पानी में आग लगाओ सो। अरे म्हारा ए लोहा खोटा है बेबे, किसे का कसूर कोन्या। म्हारे लोग सै ना, ये आने के भी कोन्या। और जिनके लोग आने के कोन्या होते ना, उनकी लुगाइयां ना बो कोई हो, किम्मे हो कह दिया करे। तेरी वजह से सारे काम माँ, तेरी बेटी तो या कह है कि अपना घर उजाड़ के आ रही ना, तो या म्हारा घर उजाड़न आ रही है, या कोना बसण दे। अरे सारा कसूर इनका है, देख ले गई ना गोली की ढाल। एक यो से सच्चे दाड़े रे, और जो आप उनका गेली हो रहा है। माँ बस बहुत हो ली है, ये मेरे हो रही है बर्दाश्त बाहर चीज। और तेरे बेरा ने क्यों समझ में ना आती? समझ में आ रही सै, कर के सकां हां, इतनी भूंडी जात पिट के गई राम की सूं। जी तो इसा करे था, अक फर्श पर गिर के मसल दियूं उसने। मसल सके है, बिना हाथ पां लगाया। बताऊं क्यूकर? क्यूकर? इतना तो देख लिया होगा तने, अक ये तेरी सेवा ना करे, चाहे तू कितना ही आंगा लगा ले, ना तो तेरी सेवा करे और ना मेरी इज्जत करे। मन्ने कोई ना रहण दे अड़े। फिर इसका मतलब घर तै लिकड़ जावां हम? घर तै क्यों निकल जा माँ? जै भाई अर रहवेंगे तो भी आधा हिस्सा इनका, और जै ये चली गई तो वो भी आधा हिस्सा लेके जावेंगी। मेरे नाम के आया? इससे बढ़िया तू न्यू करे, सारी जमीन मेरे नाम करा दे। मन्ने ब्याह कराना नहीं, मन्ने तेरे धोरे रहना है। दोनुआं ने सुख की रोटी मिल जाएगी। अर नहीं, इस तो न्यूए खराब माटी होनी है, आपां न्यूए कुत्ता की ढाल भौंके जावांगे अर अपनी सुनवाई ना होनी। अर इब तो यो छोटणिया सै अपने बस में, सुन रहा सै। जब बडलिया की ढाल यो भी हो गया ना उसकी साइड, तो फिर गए, फिर आपां क्यां जोगे ना रवांगे माँ। तमन्ना, दिमाग तो तेरे में घणा ए है बेटी, मन्ने पूरा भरोसा है अक तू मन्ने ना छोड़ सके। अर तेरे नाम करवा दूंगी ना जमीन, तो ना बिल्ली दिखेगी, ना कुत्ता भूसेगा। यही तो बात मैं समझाऊं हूँ माँ, फिर ये किम्मे नहीं कर सकते। और फिर आपां तो राज करांगे, और ये नौकरां की ज्यूं करेंगे काम, और ना इतनी इनकी जबान चाले। जबान तो इनकी कट जाएगी, और इस काम में घणी वार ना करूं मैं। इस काम ना आज ए करांगे। चाल बेशक तै। चाल माँ। हाँ, आ जा माँ, चाल। के चालां, एक भसड़ तो रह रही है। इब के रह गया? ये तेरा बाप, नाम तो उसका सै धरती, करवानी तो उसने पड़ेगी, वो भी तो गले लेना पड़ेगा लागदार। फिर मेरे नाम ना हो। बावली बात मत न्या करया कर। करनी पड़ेगी माँ, बात तो कोनी सुनता, धरती नाम करा देगा। तू रुक तो जा, तिगड़मबाजी तो मारांगे। सुना है के? मेरा नाम ना लिए। सुना है? बावली है के? तेरा नाम लेने पागल। हाँ, के बात है? तो पहले खटका है इसका। हाँ? वो मैंने को थी एक बार कोर्ट में चलना पड़ेगा। कोर्ट में? हाँ, और वकील ने कह दे, साइड देसी ना है ना, कागज तैयार करवा लेगा। वकील ने कह दे, कागज तैयार करा ले, इब के खूंटे पर रच दिया तने? किमे खुल के बात बताओगी, के सै? तो बताने तो लाग रही, सब्र तो ना करता। मन्ने एक के सोची है, अगर सारी जमीन है ना, अपनी छोरी का नाम करा दिया, हाँ, कम से कम बेचारी की इज्जत तो हो जाएगी। अरे भगवान ने तो जो बेचारी के लिए करी सो करी, आपां तो धर्म का काम कर लिया। अच्छा, या बात सै। हाँ। जमीन नाम करानी सै। और के करवा दिया। तेरे भी करवानी के थोड़ी बहुत? ना, फिर छोरी का नाम हो जाएगी तो अपने तो आप हो जाएगी। अच्छा। हाँ। एक किल्ला, तू आ, एक किल्ला तेरा नाम, और करवाना के तेरा नाम है? हैं? मारण की किसने कही? मारण की? एक किल्ला और ले, हैं? हरामखोर, कती शर्म तार दी। अरे छोरी का आड़े के? अरे छोरी, तू सुन ले, तेरी तो 10 दिन में रांद काटूंगा और इस घर में पानी टेक देगी। और ईब तू सुन ले, और तो बालक छोड़ के आ गए वृद्धाश्रम में, तने मैं छोड़ के आऊंगा। माँ बेटियां ने कुछ न कोनी रहने दूं। तो बाबू, बात बताओगी, के बात होगी? रे बात न्यू को, छोरी का सारी नाम जमीन करा दे, हैं? जमीन नाम कराऊंगा मेरे बेटे बहुआं का, समझ गई ना? इसे लालच में पड़ी के तू अड़े जमीन नाम करवा लूं? के मतलब? चाहवै थी के? अरे बेटा, तो फूक डालने लगे थारा बीच में। तेरा हिस्सा, वो तो तेरा सही है, वो तो जमीन नाम क्यों करवा? अरे क्या का हिस्सा सै इसका उरे? या उड़े ब्याह जाके उड़े हिस्सा सै इसका, कोई हिस्सा कोनी। बाबू, एक मिनट रुकियो, जमीन नाम क्यों करावा है? के जरूरत पड़गी बेबे तने? तई इज्जत होवे है इसकी घर में। इज्जत? और क्यूकर इज्जत करावां? इज्जत तो म्हारी कोनी इस घर में, दोनों मान गए। जमीन तो म्हारे ही होनी चाहिए ना, ताकि म्हारी इज्जत हो जाए इस घर में। मैं भी कहूँ, यो षड्यंत्र क्यों रचण लाग रहा? बाबू, इनका तो एक एक मार दिया, पर मेरे कोनी मारया, गलती थमने आड़ै कर दी। अरे, मन्नै बेरा हा सेवा के चक्कर में, तेरे भाइयां पे इतना भी यकीन कोनी के तेरी सेवा कर देंगे, तेरी इज्जत करवा देंगे अड़ै। हमने तो यकीन कोना था, हमने तो पूरा यकीन है ना। रे, इन माँ बेटियां ने कुछ नहीं यकीन कोनी, ये तो सभी विघन की जड़, इनने तो नाश कर राख्या सारा घर का। रे भी समझ लियो। अगर तन्नै जमीन चाहिए थी तो आके ना सीधी सीधी कह देती ना, मेरी भाण बदनाम क्यों करी है, क्यां तै मेरे पे लांछन लगाए? मेरी माँ की बेइज्जती होई है और माँ बाबू की बेइज्जती होई है, तन्नै कती शर्म लिहाज ना आई। मतलब कि छोरी ने सारा जो काम करया वो जमीन खातर करया है के? जमीन खातर करया, हाँ। कुछ करया इसने। असली बात तो या है। माँ, इस वाली मेरे लिया कर दी इसकी, हैं? तन्नै इसका जमीन नाम करा दी, हम सोते ले सके और किसे के सागे? अरे बस रे, जमीन ही तो मांगी है, थारे जोर पड़ गया नाम कराती है। हाँ, जोर पड़ गया क्योंकि तू ब्याह दी, खर्चा लग गया था, जोर पड़ गया म्हारे। ब्याह तू भी है, खर्चा तेरे भी लग गया था। तो मैं इस घर में कमाऊं तो तक गई है, अगला काम करे है। सबकी छोरी जाओ, मैंने तो बस तो फिर छोरी जा, तेरे बात तेरी बहू भी कितना तारी है। बात चुचक सारी चीज कर दे। अरे ए छोरी, तेरे तो नौ गाडी जमीन हो रही है। भाण बेटी ने मान मर्यादा में रहना चाहिए। अर तेरी चालै तर तर जबान। मैं न्यू कहूं सूं भगवान इसी छोरी तो किसे ने नहीं दे। अर के कहे बेबे कि हम भी घर तै आ रहे हां, जमीन म्हारै भी है, ना तो बाप अर ना भाई, फिर भी जमीन का लोभ कोनी म्हारै, क्योंकि तेरी ढाल डिगी नीत के कोनी हम। आई बात समझ में? हमने पीहर चाहिए है सदा सदा खातर। म्हारी माँ रहो चाहे ना रहो, काके ताऊ तो बसे हैं, तेरा तो भरया पूरा परिवार है, वो भी शर्म ना आई के? अर माँ, इब भी समझ जा, टाइम सै तेरे पे। अर बाबू ठीक कहण रहा है, इन्हें ब्याह दे, तेरा पैंडा छुटवा ले, ना तेरी न्यू ए नाक कटेगी। अरे ठीक है छोरा भी अर मैं भी, के तो सुधर जाओ ना, दोनों माँ बेटियां ने वृद्धाश्रम में इब्बे चालो, अगन हो लियो तमी। क्या खबर आश्रम? के विचार सै तेरा? ना। तावले बता दो। बाबू, ये किते जा ना जा, मैं जरूर जाऊं इस घर तै। अरे तू क्यों जाएगा? कल फिर किमे न किमे। अरे किसे ने जाण की जरूरत कोन्या भाई। गलती होगी म्हारे पे। ठीक सै। गलती होगी। मन्नै अपनी छोरी के बारे में सोच्या, हाँ। मेरी छोरी ने मेरे बारे में सोच्या। अच्छा। हमने और कुणबे में कोई कोनी दिख्या। और हाथ जोड़ के थारे तै माफी मांगां, हमारे तै गलती होगी। माँ, छोरी के बारे में हम भी सोचां थे। मैं शुरू दिन तै कहंदा हूँ छोरी तै, भाई पढ़ ले, आगे नौकरी लाग जा, ना किमे कर दियो तो ब्याह करवा दिया। तन्नै हमेशा मेर ली इसकी तन्नै। बस एक तनख्वाह ना मिली ना, बहुआ के लिए कितनी एड़ी मारी है। अरे सारी मदद करण लाग रहा छोरी की। अर भाण बेटी तो इसी आग रहा, आपके भाइयां खातर जान दे दे, अर तू भाइयां का खाण लाग रही सै, इनके जमीन लेण लाग रही है, तन्नै शर्म आ थोड़ी बहुत? एक माँ अपनी बेटी ने अच्छे संस्कार दिया करे, पर ये संस्कार ना दिया करे कि भाइयां की जमीन खा जा, यो कर दे। अरे एक यो, आज यो इतना करड़ा करड़ा बोलण है, जमीन जहाज जी दे, हैं? जिद माँ तन्नै उल्टे लखन सिखा, जिद कोनी दिख्या करदी तन्नै, हैं? जिद मैं कह्या करदा, इतने कोनी लागी किमे भी। बेटी। इसको मार दे थप्पड़, गली में खड़ी कर इसकी बेइज्जती करी तन्नै। इसकी अक्कल पर पर्दा पड़ रहा था। क्यों? माँ ने के रखे थे? माँ संस्कार इसे दिया करती। अरे घर में बड़ा स्याणा हो ना, वो सिखाओगा, न्यूए चलना है बालक तो। इसने सारी उल्टी शिक्षा सिखाई, छोरे ताईं भी, छोरी ताईं भी। अरे बेबे, ले ले तू जमीन, पर भाइयां ने बोल। भाई, मन्नै ना चाहिए जमीन। पढ़ लिख ले और अपना किते नौकरी लाग और जा। पढ़ लिख रही है माई तो। ठीक है। सीधा ब्याह करांगे, ठीक सै? अरे मैं एक जगह बात कर राखी सै, 10 दिन में इसका करे जाएंगे। हाँ। बस। तो मतलब कोन्या, उठै तलाक लेके आई, वो छोरा एक नंबर का था, किमे कमी कोनी थी उसमें। अरे कमी तो इनमें थी ना, उसमें तो किमे कमी कोनी थी, लेकिन इनने तो अपने आली चलानी थी। भाई, किसे में कोई कमी ना होती, कमी हो है संस्कारां की, जो माँ दिया करे अपनी बेटी ने। और माँ अपनी बेटी ने जब इसी सीख देगी ना, तो उसका घर कदे कोनी बसे। जो माँ अपनी बेटी ने बेटा की तरियां राखेगी ना, वा ए घर बसा सके है। एक तो ये जो बार बार मैं फोन कर करके न्यू बूझे है ना, के साग बनाया, बेटी के करे है, तेरी सासू लिकड़गी के, तेरी सासू कित गड्डे है, कित मरे है, जो वो बोल बोले है ना, बेटी वह दिमाग में बाड़े है। तो माँ ने चाहिए अक अपनी बेटी तै 15 दिन में, 20 दिन में, एक महीने में, अलबत्ता फर्ज बनता है नहीं, बेटी का फोन आवे तो अटेंड कर ल्यो, ना तो खुद फोन करण का कोई मतलब ना बनता। क्योंकि जो ये है ना, आज के टाइम पे फोन अच्छे खातर भी हो हैं और बुरे खातर भी हो हैं, लेकिन अच्छाई में यूज करो, इनका नाजायज फायदा ना ठाओ। बेटी का अगर घर बसाणा है तो दखलअंदाजी माँ की कती नहीं होणी चाहिए, ना तो बेटी सारी जिंदगी घरां आके बैठ जाएगी। और फिर बेटी है ना, अपना हक लेण की मारी इस तरियां की हरकत करेगी, वा माँ ने भी पजल कर सके है। तो भाई सब तै हाथ जोड़ के निवेदन है, प्रार्थना है, कत्ती जमा खास खास जिसने म्हारी स्टोरी अच्छी लागी, लाइक, शेयर, कमेंट कर दियो और सब्सक्राइब जरूर कर दियो। आपके सपोर्ट की बहुत जरूरत है। तो मेरी पूरी टीम की तरफ तै सबने हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। बचा लियो अपने घर। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।